बोल गुरु नानक देव। साईं लैणा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्माओं की जय। गुरुवरी प्यारी साथ संगत सबनी के ओम शांति। कहिड़ो न मिठड़ो आहे परमात्मा जो नालो, परमात्मा जो नालो। ऊंदहि में ॾे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे लाला राज जो त नालो, लाला राज जो त नालो। ऊंदहि में ॾे उजालो। गोपी चंद खे ज्ञान आयो, माता मेणा ॿुधायो। श्री राम जे भजन बिन जीवन आहे अजायो, जीवन आहे अजायो। रख तात तूं बि तंहिंजी तृष्णा खे ॾेई तालो। रख तात तूं बि तंहिंजी तृष्णा खे ॾेई तालो। परमात्मा जो नालो ऊंदहि में ॾे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे माता साहिब जो त नालो, माता साहिब जो त नालो। ऊंदहि में ॾे उजालो। गणिका खे ज्ञान आयो, अहिल्या बि आनंद पायो। गोपिन बि शाम पुठियां घर बार हो बुलायो, घर बार हो बुलायो। मीरा बिना मद में पी वई जहर जो प्यालो। मीरा बिना मद में पी वई जहर जो प्यालो। परमात्मा जो नालो ऊंदहि में ॾे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे अम्मा साहिब जो त नालो, अम्मा साहिब जो त नालो। ऊंदहि में ॾे उजालो। जंहिंखे अतात अहिड़ी तरंदो बि सोई पहिरीं। माधव बिना भजन जे जिंदगी अजहर जहिड़ी, जिंदगी अजहर जहिड़ी। ॿिया बि नशा घणा अथई पर हिन जो नशो निरालो। ॿिया बि नशा घणा अथई पर हिन जो नशो निरालो। परमात्मा जो नालो ऊंदहि में ॾे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे दादी साहिब जो त नालो, दादी साहिब जो त नालो। ऊंदहि में ॾे उजालो। लैणा राम जो त नालो ऊंदहि में ॾे उजालो। लाला राज जो त नालो ऊंदहि में ॾे उजालो। सुखराम दास जो त नालो ऊंदहि में ॾे उजालो।
सतगुर देव भगवान की जय। शेवा करे ॿियनि खे ॿुधाइण ॼण त उनजे फल खां महिरूम थियण आहे। शेवा करे वरी ॿियनि खे ॿुधाईंदासीं त उनजो फल न मिलंदो, फल खां ख़ाली रहिजी वेंदासीं। माना न उहा शेवा सम्झो क़बूल न पई असांजी। जीअं चवंदा न भई हिन हथ सां ॾिजे त हिनखे ख़बर न पए, ईअं शेवा कजे। कंहिंखे ॿुधाइजे न, कंहिंखे ख़बर न पए त मां हीअ शेवा कई। सचे सतगुरनि जो दर्शन करण सां तो में ज़रूर फेरो ईंदो, मन निर्मल थींदई ऐं सच तरफ़ छिकियो वेंदे। सचे सतगुरनि जे दर्शन सां ई एॾा फ़ाइदा था असांखे मिली वञनि। मन निर्मल थींदो आहे ऐं सच तरफ़ हलंदासीं, सचो रस्तो असांखे मिलंदो त उन ते असां हली सघंदासीं। ख़ाली दर्शन करण सां त संग करण सां केॾा फल मिलंदा, वरी उनजे वचन खणण सां केॾा फल मिलंदा, उहो पाण अनुमान लॻाए था सघूं। त जंहिंजे दर्शन करण सां एॾा फ़ाइदा आहिनि त उन जे संग करण सां घणा मिलंदा, वरी उनजे वचन खणण सां, आज्ञा मञण सां घणा फ़ाइदा थींदा असांखे। जेतिरो असांखे खपे एतिरो फ़ाइदो वठी था सघूं। जेतिरो खपे असां गॾु करे सघूं इहे खजानो। उहो न खुटे, न बाहि साड़े, न पाणी ॿोड़े, अहिड़ो खजानो आहे, अखंड खजानो। हा, जेतिरो असां गॾु करे सघूं, जेतिरो लुटे सघूं। पूरे सतगुर जे शरण ऐं आज्ञा में रहण उन ई खे ई पसंदि ईंदो आहे जंहिंजा करोड़े जन्मनि जा भाग जाॻंदा आहिनि। दर्शन त केतिरा था कनि मगर कसोटी कोई विरलो सहंदो आहे। कोई विरलो सहंदो। अलाए घणनि जन्मनि जा भाग जाॻंदा आहिनि, तॾहिं सतगुरनि जी शरण असांखे वणंदी आहे ऐं उनजी आज्ञा असां मञे सघंदा आहियूं। अॻिला जॾहिं पुण्य एॾा कठा थियनि तॾहिं असांखे गुरूअ जी शरण। उन ॿुधायोमांव न त मोबाइल में आयो त असां भाॻनि वारा आहियूं जो गुरूअ खे असां ईअं मथो टेके था सघूं, न त जनमनि ताईं गुरूअ जो दर माण्हुनि खे नसीब न थींदो आहे। अॼु बि मां पढ़ियो मोबाइल में, हिकु संत जी कथा रोज़ ईंदी आहे, उहो ॿुधाए पियो त तव्हां कथाऊं ॿुधो न ॿुधो, भागवंत पढ़ो न पढ़ो, मंदरनि में वञो न वञो, ख़ाली माउ पीउ जी शेवा कयो न त तव्हांखे अलाए केॾा अनंत फल मिलनव। हे जेके ॿाहिरि भई फिल्मूं ॾिसण वञो था न, उन में हीरो ऐं हीरोइन जेके ॾिसो था उहे सच्चा हीरो कोन अथव। सच्चा हीरो त तव्हांजे घर में वेठा अथव, माउ ऐं पीउ। उहे भॻवान अथव हिन धरतीअ ते। भले तव्हां मंदरनि में न वञो, मूर्तियुनि जी पूॼा न कयो, तव्हां किथे बि न वञो, पर माउ पीउ जी शेवा कंदव न त तव्हांखे भॻवान साम्हूं खां अची दर्शन ॾींदव। सच्चा भॻवान उहे अथव, माता पिता ऐं गुरु। हिन धरतीअ ते इहे टे भॻवान आहिनि। जे पे माउ पीउ जी दिलि न दुखायो, उन्हनि जी शेवा कयो, उन्हनि जो चवण मञो त तव्हां भई पाईंदव हिन दुनिया मां। सतगुरनि जी आज्ञा रूपी हथियार सां जेको मन खे मारे उहो ई शेवक आहे। आज्ञा रूपी हथियार सां जेको पंहिंजे मन खे मारे, माना गुरुनि जी आज्ञा मञींदासीं त मन कमज़ोर थी वेंदो नी। मन असां मन जो चवण था मञूं न, जीअं मन चए थो ईअं कयूं था। उथ त उथ, वेह त वेह। असां ईअं हींअर मन खे एॾो वॾो दर्जो ॾेई छॾियो आहे त जॾहिं उन जो चवण न मञींदासीं, गुरूअ जी आज्ञा मञींदासीं त मन निबल थी पवंदो, पोइ हेठि थींदो, झुकंदो।
हूअं असां उनखे ताक़तवर करे छॾियो आहे, मन खे, आत्मा खे कमज़ोर करे छॾियो आहे। पर मन जो चवणु न मञींदासीं नी त मन कमज़ोर थी वेंदो, पोइ आत्मा असांजी बलवान थी वेंदी। जीअं समुंड में लहरुनि जे उथंदे हूंदे बि जहाज में वेठल माण्हू आनंद में हूंदा आहिनि, तीअं मन में खणी अनेक तरंगूं उथनि, मगर गुरु शब्द अभ्यासीअ जी जिंदगी आनंद में गुज़रंदी आहे। उहे जॾहिं न खणूं असां, भले केॾा बि वीचार अचनि, फुरणा अचनि, पर असां उन्हनि खे पकड़ियूं न, भले अचनि हली वञनि, भले अचनि हली वञनि, जीअं लहरूं पयूं ईंदियूं ऐं वेंदियूं। जहाज में जो वेठा हूंदासीं, ॿेड़ीअ में वेठल हूंदासीं त भउ थींदो छा? हू पंहिंजो कमु कंदियूं, असां पंहिंजो आनंद में वेठा हूंदा आहियूं। त हे बि ईअं आहे, गुरूअ जे चरणनि जी ओट वठी असां वेठा हुजऊं बसि। मन जा जेके बि फुरणा अचनि, ख़्याल अचनि, पिया अचनि, उनखे छॾे ॾियूं। पर असां उन्हनि खे पकड़ियूं था त पोइ घिलजी था वञूं छोलनि में। अफ़सोस इहो आहे जो असां सम्झंदे हूंदे नथा कयूं। ॿुधूं था तेॾी महिल केॾो थो थिए, हा सची ॻाल्हि आहे, हाणे जेकर न कंदासीं, हाणे जेकर न कंदासीं, वरी हितां उथियासीं त उहे ई लाटूं, उहे ई चुग। न सम्झंदा हुजऊं त ॿी ॻाल्हि आहे। उहो अॻे ॿुधायां पई न, उहो नसीर फ़क़ीर जो पोटो वेरावल आयो, पाण ॾिठो कान, मां बि कान ॾिठो आहे, हिननि ॾिठो हूंदो आहे न, पाकिस्तान जो संत आहे, माना पहुतल संत नसीर फ़क़ीर पाण जेको हूंदो, माता जन सां गॾु हीअं उहे वेहंदा हुआ त ॿई अखियूं अखियुनि में मिलाए, न हू अखियूं चिंबे न माता जन चिंबे, ईअं वेहंदा हुआ। अलाए छा इशारनि में पिया ॻाल्हाईंदा, सम्झी वेंदा हिक ॿिए खे, संतनि जूं ॿोलियूं। त हाणे हुननि जो पोटो वेठल आहे गादीअ ते, वेरावल आयो, कोड़ीनार में हुनजी संगत आहे वधीक। त सत्संग माना कर, हुन आवाज़ अथसि ईअं धाके वारो चवंदा आहिनि, त सत्संग माना ईअं करे पियो, त हिकु माई अॻियां वेठी हुअसि, त ईअं चवंदा आहिनि न भई सम्झो थियूं, त हिकु माईअ चयईंसि, हा बाबा सम्झूं त सही था। त चयईंसि, छा थी सम्झे? सम्झे थी त कर, न त चओ नथी सम्झा। उन सभु ईअं दहिलजी वञनि ईअं। त असां सम्झंदे हूंदे नथा कयूं त हैफ़ हुजे असांखे। केॾो था संत सम्झाइनि, चौधारी, मां चवां थी राजकोट ॾाढा असां भाॻनि वारा आहियूं, चौधारी संत आहिनि, जिते वञूं उते दरबारियूं, जिते वञूं उते दरबारियूं, 24 कलाक पिया था असां जहिड़नि मूर्ख जीवन जे करे सत्संग हलनि, पोइ बि असां न खणूं हिकु वचन बि। हिन में ईंदो आहे नी, हिकु साल में हिकु विकार पाड़ऊं पटे कढी त बि तूं घटि हिमत वारो कान्हे। हिकु साल में हिकु विकार, केॾो टाइम था ॾियनि। त विकार त कुल 5 नी, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार। पर दादी जन चवंदा 6 वॾे में वॾो विकार अथव आर्स, जंहिंजे करे असां ॿियनि विकारनि खे कढी नथा सघूं, गेवारीअ में कुझु कयूं ई नथा, उधम ई नथा कयूं। त असांखे घणा साल थिया आहिनि, केॾी महिल त मन खे मोचड़ो हणूं त मन घणा साल थिया अथई हिन राह में तोखे जुड़े, हाणे बि न कंदे त अञा कॾहिं कंदे? एतिरो त मन खां पुछऊं न पाण, त कॾहिं कंदासीं? बाक़ी ॾींहं त वञनि था ईअं ई पूरा थींदा, ज़िंदगी वञे थी ईअं ई गुज़रंदी, त छा कयो आहे? केॾी महिल मौत ईंदो काई ख़बर कान्हे, केॾी महिल अखि ॿूटींदासीं, त पंहिंजे लाइ छा कयो आहे? कीअं तो ॾींहुं हलियो वञे हथनि मां, ख़बर पए थी? उहो ई रोज़ बसि सुबुह खां वठी राति ताईं पिया था हलूं,
पेट जे पुठियां। ॿियो त अञा ताईं कुझु कयो कान्हे। हे शेवक, तूं भक्तीअ लाइ दुख सुख इज्जत बेइज़ती सर्दी गर्मी बुख उञ संतोष सां सहंदे त सतगुरनि जी प्रसन्नता प्राप्त थींदई। सभु सही वञ, सर्दी गर्मी उस थधि। पर असांखे त मां चवंदी आहियां केॾियूं सहूलियतूं साईं ॾेई छॾियूं आहिनि, केॾियूं सहूलियतूं। न बुख कढणी पए, भले खाधल पीतल हुजेव त बि करे सघूं। इलाहिनि में त माना वात बि न चोरींदियूं आहिनि जेसि ताईं पाठ न कनि, ॾीओ अगरबत्ती न कनि, आरती न कनि, तेसि ताईं कुझु खाइनि न। एॾा बि बंधन आहिनि सभिनी में। असांखे जेॾी महिल वणे जीअं बि वणे ईअं कयूं, पर खाली कयूं। कोई बंधन आहे भई खाई पी न कयो, सनान खां अॻु न कयो, उहो बि बंधन लाहे विया आहिनि। भई नथो बाहि पएव त न सनान न कयो, ईअं ई पाठ कयो, त बि असां नथा कयूं। तूं बिल्कुलु आज़ादु थियणु चाहीं थो त गुरु आज्ञा जे बंधन में पाण खे काबू कर। पोइ असां आज़ाद आहियूं। गुरूअ जी आज्ञा, उन बंधन में ॿधल हुजऊं। ॿिया बंधन भले न हुजनि, पोइ असां आज़ाद थी वेंदासीं। पर गुरूअ जी आज्ञा मञूं असां, जीअं चवनि ईअं कयूं। मन रूपी आईने खे गुरु शब्द सां साफ़ कंदे त हृदय में सतगुरनि जो दर्शन थींदई। मन रूपी आईने खे गुरु शब्द सां साफ़ कर। उहो असां शब्द त ॼण सफ़ा विसारे छॾियो आहे, जेको गुरूअ ॾिनो आहे सफ़ा ॼण विसरी वियो आहे। उनजो कीअं भई मतिलब ई न हुजे, असां ईअं करे छॾियो आहे। ऐं उन खां सवाइ हलंदो बि कोन, कुझु कमु कान ईंदो उन खां सवाइ, गुरूअ जे शब्द खां सवाइ। सच त उहो ई आहे। हिकु जग्यासु वञे पियो ॿाहिरि त ॾिठई त हिकु हंधि 2 दरवाजा हुआ। त उन में लिखियल हो, हिकु दरवाजे ते लिखियल हो त नौजवान स्त्री, ऐं ॿिए ते लिखियल हो भई एजेड स्त्री। जंहिंखे जहिड़ी खपे भई उहे हिते अचनि। त उहो पहिरें दरवाजे में वियो, पाण जवान हो। ॾिसे त उते स्त्री त काई वेठल कान्हे, वरी उते 2 दरवाजा, वरी उन्हनि ते लिखियल हो हिक ते सुंदर स्त्री, हिक ते साधारण स्त्री। वरी पहिरें दरवाजे में वियो जिते सुंदर लिखियल हो, उते वियो। वरी उते ॾिसे त वरी 2 दरवाजा। उन में हिक में लिखियल हो त सुठी रोटी कंदड़ स्त्री ऐं अणॼाण स्त्री, जंहिंखे रोटी न ईंदी हुजे। त वरी पहिरें दरवाजे में वियो। वरी उते ॾिसे त 2 दरवाजा। हिक ते लिखियल हो भई गाना ॻाईंदड़ स्त्री ऐं हिक ते सादी स्त्री, जंहिंखे गाना बाना ईंदा न हुजनि, बोरड़ी। त वरी हिन पहिरियों दरवाजो पसंदि कयो। ओॾे अंदरि वियो त अंदरि त कुझु हो कान, हिकु वॾो आईनो पियो। उते आकाशवाणी थी थिएसि त तुंहिंजे अंदरि जेके एॾियूं इच्छाऊं भरियूं पयूं अथई,
भई नौजवान स्त्री खपे, सुंदर स्त्री खपे, गाना ॻाईंदड़ खपे, रोटी कंदड़ खपे, सभु तोखे सुठो सुठो खपे, त तो पंहिंजो पाण ॾे कॾहिं निहारियो अथई? पंहिंजी शिकिल ॾिस पहिरियों, पंहिंजी तुंहिंजे अंदर में छा आहे पहिरियों उहो ॾिस। सॼो ॾींहुं ख़ाली ॿियनि जे पुठियां थो फिरे त हे अहिड़ो आहे, हे अहिड़ो आहे, हे अहिड़ो आहे, हे हीअं कंदो आहे, हीअं कंदो आहे, हीअं कंदो आहे, त तोखे जो एॾो सुठो सुठो खपे, एॾी सुठनि गुणनि जी इच्छा अथई, त पहिरियों पाण में उहे सुठा गुण त पैदा कर। हिन आईने में ख़बर पवंदई त तो में अंदरि केतिरा गुण आहिनि, तो में अंदरि छा आहे। पोइ तूं माना घुर। जेको ख़ाली घुर में पूरो लॻो पियो हूंदो आहे न, उनखे पाण ॾे निहारण जो टाइम ई न मिलंदो आहे। तॾहिं असां हिते आईनो रखियो आहे त पाण ॾे निहारियो। जेके हिते अचनि उहे पाण ॾे निहारनि। पाण ॾे निहारींदव त ख़बर पवंदव त मूं में छा आहे ऐं छा हुजणु खपे। मां जो एॾो चाहियां थो त मां अहिड़ो आहियां की न कान आहियां। पोइ सम्झी थो वञे, चए थो आहे त ॻाल्हि सची, मां त सभु सुठो सुठो पियो घुरां, मूंखे त सभु ॿ दरवाजा सभिनी हंधि मिलनि पिया, पर कीअं सुठो दरवाजो पियो पसंदि कयां, त मां पाण त पहिरियों सुठो थियां। ॿी हिकु नंढड़ी छोकिरी हुई 8-9 सालनि जी। सुबुह थियो उथे थी ऐं पंहिंजी भंडारी ॻोल्हे थी। मुंहिंजी भंडारी काॾे वई, मुंहिंजी भंडारी काॾे वई। 8-9 खां नंढड़ी हुई त माणस अलमारीअ जे मथां लाहे ऐं उहा भंडारी ॾिएसि थी। उहा पंहिंजे कम में लॻी वई। उहा छोकिरी उहा भंडारी खणी ऐं ॿाहिरि थी निकिरी अचे। थोरो ॿाहिरि आई, पासे में मंदरु हो कृष्ण भॻवान जो। उते अचे थी, पूजारीअ खे चएसि थी, पूजारी पूजारी काने खे ॿाहिरि सॾु कर न। त पूजारी तो चएसि त कानो हींअर सुम्ही पियो आहे, पोइ अचिजांइ। उहो मज़ाक पियो करेसि। छोकिरी सफ़ा नंढड़ी अञा ॿितो पई ॻाल्हाए त हीअ रड़ियूं पई करे, काना काना ॿाहिरि अच, काना ॿाहिरि अच, प्लीज़ प्लीज़ ॿाहिरि अच। वरी पूजारी खे थी चए, प्लीज़ उथारेसि न, काने खे मोकिल न। हिन महिल ताईं कोई सुम्हंदो आहे छा? हिन महिल ताईं छो सुम्ही पियो आहे? सभिनी जी नज़र हिन छोकिरीअ ॾे थी वञे त पासे में हिकु नौजवान भाई बीठो। उहो पुछेसि थो त तोखे छा खपई काने खां, छो थी सॾु करेसि? त चएसि थी मूंखे चमत्कार खपे। चईसि चमत्कार? चईसि हा। चईसि चमत्कार मां छा थींदो आहे? तोखे कहिड़ी ख़बर त काने वटि चमत्कार हूंदो आहे? चईसि मम्मी पप्पा पाण में ॻाल्हाईंदा आहिनि, मुंहिंजो भाउ आहे न बीमार आहे, पोइ ऑपरेशन में 10 लख खपनि, पर असां इन जे दवा में जेको घर में हो न, मुंहिंजे माउ जा ॻठा जेको सभु असां भई विकिणी करे खपाए छॾिया आहिनि पैसा। कोई हाणे ॾिए नथो। मिटनि माइटनि खे फोन था कयूं त खणनि नथा फोन, जा के वरी न था करे छॾनि। त मम्मी पप्पा पाण में ॻाल्हाईंदा आहिनि त हाणे त भई काने जो चमत्कार हिनखे बचाए सघंदो, ॿियो त असां वटि कुझु आहे कोन। तॾहिं मां काने खे सॾु करणु आई आहियां। त उहो भाई तो चएसि हा अच्छा अच्छा, मूंखे काने ॻाल्हि कई हुई त तूं हिते मूंखे मिलंदीअ, तूं उहा ई छोकिरी आहे? चईसि हा। चईसि तुंहिंजे भाउ खे छा थियो आहे? त चईसि ब्रेन ट्यूमर थियो आहे, मग़ज में ॻोड़ो। चईसि अच्छा। त उहा छोकिरी चएसि पई कानो मूंखे चमत्कार ॾींदो न त मां हीअ भंडारी काने खे ॾींदसि। मां पूरा 100 रुपया घटि कया आहिनि हिन में भंडारीअ में। त भाई चएसि थो ठीकु आहे ठीकु आहे, मूंखे काने ई मोकिलियो आहे, मुंहिंजो नालो चमत्कार आहे, तूं इहा भंडारी मूंखे ॾे ऐं मूंखे तूं पंहिंजे घर वठी हल।
भई भंडारी हुनखे ॾेई थी छॾे। ऐं उहो मगज़ जो डॉक्टर हो। हिनखे घर वठी आई, उन छोकिरे खे माना विदेश में रहंदो, पंहिंजे माउ पीउ सां मिलण आयो। उन छोकिरे खे हॉस्पिटल में वठी ऐं पाण ऑपरेशन करेसि तो, ही छोकिरो ठीकु थी वियो। त हुनजो जेको विश्वास हो, त कीअं बि हुनजे विश्वास जे करे कीअं भॻवान हुनखे डॉक्टर खे मोकिलियईं ऐं हुनजी ॻाल्हि सॼी ॿुधईं, वरी हुनजे मन में वञी वेठो। चमत्कार थियो न इहो। त केॾी महिल असांजी श्रद्धा सची हूंदी न, त असां सां बि केॾी महिल अहिड़ा चमत्कार थी था सघनि, या असां बि कंहिंसां करे था सघूं चमत्कार, कंहिंखे कमु अची करे, पर श्रद्धा हुजे सची। ॿिया हेॾा ॼणा मंदर में बीठा, कोई न पियो पुछेसि, हे छो पुछेसि पियो, छो जो हिनखे ऑपरेशन करणो हो। तॾहिं भॻवान इन खां चवायो। बोलो सतगुर देव भगवान की जय। मार लो डुबकी, मार लो डुबकी, गंगा बहती है राम की। मार लो डुबकी, मार लो डुबकी, गंगा बहती है राम की। अब विश्राम ना दिया तो, अब विश्राम ना किया तो, ये काया किस काम की। मार लो डुबकी, मार लो डुबकी, गंगा बहती है नाम की। मार लो डुबकी, मार लो डुबकी, गंगा बहती नाम की। दो दिन का ये जीवन अपना, इस पर क्या इतराना है। दो दिन का ये जीवन अपना, इस पर क्या इतराना है। बने मुसाफिर बीच सराय, आज नहीं कल जाना है। बने मुसाफिर बीच सराय, आज नहीं कल जाना है। सुबह हुई तो शुक्र प्रभु का, सुबह हुई तो शुक्र प्रभु का, खबर नहीं है शाम की। मार लो डुबकी, मार लो डुबकी, गंगा बहती नाम की। मार लो डुबकी, मार लो डुबकी, गंगा बहती नाम की। कौड़ी कौड़ी माया जोड़ी, सब यहीं रह जाएगी। कौड़ी कौड़ी माया जोड़ी, सब यहीं रह जाएगी। नाम की दौलत है प्यारे, साथ तेरे जो जाएगी। नाम की दौलत ही है प्यारे, साथ तेरे जो जाएगी। लूट लो जितनी जी जाए, लूट लो जितनी जी जाए, मिलती है बिन दाम की। मार लो डुबकी, मार लो डुबकी, गंगा बहती नाम की।
बसे यही गाया करो। राधे कृष्णा नाम बसे यही गाया करो। उठत बैठत सोवत जागत नाम में ही सुख पाया करो। उठत बैठत सोवत जागत नाम में ही सुख पाया करो। कभी सफल प्यारे ये जीवा, कभी सफल प्यारे ये जीवा, वरना तो है जाम की। मार लो दुख की, मार लो दुख की, गंगा बहती नाम की। मार लो दुख की, मार लो दुख की, गंगा बहती नाम की। अब विश्राम ना किया तो, अब विश्राम ना किया तो, ये काया किस काम की। मार लो दुख की, मार लो दुख की, गंगा बहती नाम की। मार लो दुख की, मार लो दुख की, गंगा बहती नाम की। आज 13 पे